अभी ये कौन अभी ये कौन पूछना तू बउआ बउआ 162 अभी ये कौन पूछना तू बउआ चौकी दूर के रे दूर देह में लहंगे में पौआ चौकी दूर के रे दूर देह में लहंगे में पौआ 162 अभी ये कौन पूछना तू बउआ 162 अभी ये कौन पूछना तू बउआ चौकी दूर के रे दूर देह में लहंगे में पौआ चौकी दूर के रे दूर देह में लहंगे में पौआ बिहारी बारा नाम बा बिहार के तोरा जैसन छौरी के रख देला फार के रख देला फार के रख देला फार के रख देला फार के पानी हम बिहारी बारा नाम बा बिहार के तोरा जैसन छौरी के रख देला फार के रख देला फार के रख देला फार के ए हो रानी जवान पानी बुझना नन्हा कौआ हो रानी जवान पानी बुझना नन्हा कौआ चौकी दूर के रे दूर देह में लहंगे में पौआ चौकी दूर के रे दूर देह में लहंगे में पौआ कोई गरम पारा तो मार दे हम छारा चाहे आज लागी 44 के धारा रे कोई गरम पारा तो मार दे हम छारा चाहे आज लागी 44 के धारा कदेले गरम उनके बेसरम बुझता रे ते कौआ कदेले गरम उनके बेसरम बुझता रे ते कौआ चौकी दूर के रे दूर देह में लहंगे में पौआ चौकी दूर के रे दूर देह में लहंगे में पौआ खुरपी से काटेम शैलेश सिंह संगम नाम हमर बाटे आटेम तो आटेम ना तो खुरपी से काटेम शैलेश सिंह संगम नाम हमर बाटे मुकुल माही मुन्ना संदीप मारे देखावत पन सौआ महेश रोमी
देखावत पन सौआ चौकी तूर के रे तूर देह लहंगे में पौआ चौकी तूर के रे तूर देह लहंगे में पौआ 61-62 अभी एक कदम बुझना तू बउआ चौकी तूर के रे तूर देहम लहंगे में पौआ चौकी तूर के रे तूर देहम लहंगे में पौआ 61-62 अभी एक कदम बुझना तू बउआ 61-62 अभी एक कदम बुझना तू बउआ चौकी तूर के रे तूर देहम लहंगे में पौआ